लेकिन एगो बहुत पुरान लोग सोहर गावत रहे, लेकिन उ सोहर हम दीव रखत नहीं। अनुपमा दीदी गई हैं, लेकिन उहे लाई पे एगो गावे ला लोग हमने के घरे। और देखिए बहुत पुरान रहे, दीदी कहले रही कि हम बस खाली मुखड़ा गुनगुनाएं, बाकी पूरा गाना उहे गई है। आवी कि जुग जुग जिया सुललनवा भवनवा के भाग जागो। लेकिन यही पे एगो लाई पे गावल जाला कि अरिया चंदा बारे नदिया किनारे चंदा तब कहत रे राजा दशरथ जी के